यह फिल्म मनोरंजन के लिए है। इस फिल्म का उद्देश्य किसी का मजाक उड़ाना नहीं है। एक कहानी हरे स्कूल में पढ़इया एक हीरो के, जे एक लड़की से भक्कम मया करथे। बैठो, बैठो, बैठो। कैसे विद्यार्थी मन कम दिखत हव जी, बाकी लइका मन कहाँ हे? सब पिक्चर देखे ल गे हे सर। का पिक्चर देखे ल गे हे जी? ले शुरू हो गे फालतू कहानी। अरे ये कौन से पिक्चर है बे? एक नंबर पिक्चर है सर, भारी तहलका मचा दे। ले शुरू हो गे फालतू के कहानी। May I come in, sir? Come in, आओ बैठो। ते कैसे देरी से आथस बे? वो का है सर, मैं ह मोर गर्लफ्रेंड ला अस्पताल लेगे रहे हूँ। वाह, बढ़िया है, लगे रहा बेटा। Thank you sir. अबे thank you वाले, रोज अनड्रेस में काबर आथस? ते तो जानतेच हस सर, मोला 5 साल हो गे एके कक्षा में फेल होवत। अब ड्रेस छोटे होथे त नहीं पहिनो। वाह रे बाबू, त तेह नवा ड्रेस नहीं सिलवा सकस? का सर, हमर फटे परे हे, तेह नया ड्रेस सिलाए के बात करथस। तेह कभू नहीं सुधरस बे, तोला कुछु बोलना बेकार हे। चलो, आज तुमन ला नवा पाठ पढ़ाहूँ। पुराना पाठ में तुमन ला कुछु डाउट होही, त फेर पूछ सकत हो। सर, मोला एक बात पूछना है। ले पूछ, का पूछना है ते? सर, मोर गर्लफ्रेंड प्रेग्नेंट है, वो स्कूल आ सकथे कि नहीं? का बोले? सर, मोर गर्लफ्रेंड प्रेग्नेंट है, वो स्कूल आ सकथे कि नहीं? काकर टूरी को प्रेग्नेंट कर दिया बे? प्रिंसिपल के टूरी ताय सर। बेटा, पढ़ाई के उम्र में तोला बाप बने के बहुत जल्दबाजी है। अरे, मजबूरी है सर। का मजबूरी है बे? वो का है सर, प्रिंसिपल सर ह हमर प्यार ला मानत नहीं रहिसे, त मैं सोचेंव, ओला नाती नतनीन के चेहरा दिखाबो, तहन मान जही कहिके। गंवार हो, तुमन ये सब फालतू चीज कहाँ से सीखथव बे? सर, मोला लगथे, ए हा ले शुरू हो गे फालतू कहानी पिक्चर देख के आ हे। आय?